ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର। ଆଜି ହଉଛି ହୋଲିର ପର୍ବ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ସକାଳେ ଆମ ଘରେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇସାରିଲାଣି ଚକୁଳି ପିଠା, ଇଟିଲି, ବର୍ତ୍ତମାନ ହଉଛି ସାମ୍ବର, ଚଟନି ଏଠି ଚଟନି ଇଏ ହେଇଛି ହଉଛି ଚଟନି ବି ଅଲରେଡି ପୁଦିନା ହେଇସାରିଲାଣି। ଚଟନି। ପୁଦିନା ଚଟନି ଦେଖନ୍ତୁ। ତ ନିଜେ ହାତ ତିଆରି ମହାମାୟା ମାଙ୍କର ସବୁ ଖାଇବା। ତ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ହଉଛି ହୋଲିର ପର୍ବ। ତ ଆଜି ସକାଳୁ ସକାଳୁ ଆମ ଘରେ ଇଟିଲି, ସମ୍ବର, ଚକୁଳିର ଖାଇବା ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇସାରିଲାଣି। ନିଜେ ମହାମାୟା ମା ତାଙ୍କ ହାତରେ ସବୁ ତିଆରି କରିଛନ୍ତି। ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ହାପି ହୋଲି। ତ ରଙ୍ଗ ହଉଛି ଗୋଟେ ଆଜି ଭାଇଚାରାର ପର୍ବ। ତ ସମସ୍ତେ ଆରାମସେ ମିଶିକି ଖେଳନ୍ତୁ। ମଦ ପାଣି ପିଇକି କେବେ ବି କେହି ଖେଳନ୍ତୁ ନାହିଁ, କାହିଁକିନା ପୋଲିସର ଗାଇଡଲାଇନ ଆସିଛି, ଯିଏ ମଦ ପିଇକି ଖେଳିବ ତାକୁ ପୋଲିସ ବାନ୍ଧିବ। ତମ ସମସ୍ତ ବନ୍ଧୁ ମାନଙ୍କୁ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଯେ କେହି ବି ମଦ ପାଣି ପିଇବେନି। ଆଉ ଦେଖିବେ ଆମେ ମଣିଷ ମାନେ ରଙ୍ଗ ହୋଲି ଖେଳିଲେ ମଣିଷ ମାନେ ଆମେ ସାବୁନ ତେଲ ଲଗେଇ ପୋଖରୀରେ ଗାଧେଇକି ଆମେ ହୋଲି ଛଡେଇ ଦେଇପାରେ, କିନ୍ତୁ ନିରୀହ ପଶୁପକ୍ଷୀ ମାନଙ୍କୁ କେବେ ବି ରଙ୍ଗ ହୋଲି ଲଗାନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଇ ମୋର ବାର୍ତ୍ତା ଆପଣ ମାନଙ୍କୁ ମୁଁ ଜଣାଉଛି। ଆପଣମାନେ ଶୁଣିପାରୁଥିବେ ମହାମାୟା ମା ଯେ କହୁଛନ୍ତି। ତ ଆପଣମାନେ ରଙ୍ଗ ଖେଳନ୍ତୁ, ସବୁ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଯୋଉ ନିରୀହ ପଶୁ ପକ୍ଷୀ ମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ଦେହର କୌଣସି ରଙ୍ଗ ଲଗାନ୍ତୁ ନାହିଁ, କାହିଁକିନା ସେମାନେ ହଉଛନ୍ତି ପଶୁ ପକ୍ଷୀ ନିରୀହ। କାହିଁକିନା ଆମ ଦେହରେ ସାବୁନ ଲାଗିଗଲେ ଆମ ଦେହରେ ଯଦି ରଙ୍ଗ ଲାଗିଗଲା ଆମେ ତ ସାବୁନ ଦେଇକି ତାକୁ ଛଡେଇ ପାରିବା। ତ ନିରୀହ ପଶୁ ପକ୍ଷୀଙ୍କ ଦେହରେ ଯଦି ଲାଗିଲା ତ ସେମାନଙ୍କୁ ଛଡେଇବା ପାଇଁ ବହୁତ ଟାଇମ ଲାଗିଥାଏ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ହଉଛି ଆମ ଘରର ଖାଇବା ଅଲରେଡି ହେଇସାରିଛି। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଖାଇବୁ। ତ ଖାଇସାରିଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆଜିର ଦିନର ହୋଲିରେ ବର୍ତ୍ତମାନ କଣ ହଉଛି ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ ଦେଖେଇବି। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ। ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଉଥରେ ମୋର ହାପି ହୋଲି। ସବୁ ତଳେ ମୁଁ ତ ଦେଖୁଛି କାହିଁ ଗୋଟେ କଲର ଅଛି, ସେଇ କଲରଟା ଖାଇଲେ ହଁ ଏଇଟା ପୁରା ଧଳା ଧଳା ଲାଗୁଛି। ତଳେ ତ ସବୁ ଟେଷ୍ଟ ରହିଗଲା ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ତାଙ୍କୁ କହିଥାନ୍ତ ଏଟା ପପୁ କିରା ଜାଣିଛି ମୁଁ ନା ମୁଁ ତାକୁ ଡାକି ନଥିଲି ବା। ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ସରବତ ପିଉଛୁ। ତ ପୋଲିସର ଗାଇଡଲାଇନ ଯେ ମଦ ପିଇକି ହୋଲି ଖେଳିଲେ ପୋଲିସ ବାନ୍ଧିବ। ଯେହେତୁ ଆମେ ମଦ ନ ପିଇକି ଆମେ ଆଜି ସରବତ ପିଇକି ଖେଳୁଛୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ହାପି ହୋଲି। ହାଇ ନମସ୍କାର। ଆଜିର ନୂଆ ବ୍ଲଗ। ଆଜି ହଉଛି ଆମର ହୋଲି ପର୍ବ, ରଙ୍ଗର ପର୍ବ। ଆଜି ହଉଛି ଆମର ପଣା ହବ, ଯୋଉଥିରେ କି ଅଙ୍ଗୁର, ଦହି, ଆଉ ଲଡୁ, ସେଓ, ତରଭୁଜ, ନଡିଆ, ମିଲ୍କମେଡ, ଚିନି ପଡିକି ଗୋଟେ ସରବତ ହବ। ସମସ୍ତେ ଓଡ଼ିଶାବାସୀ ଆସନ୍ତୁ ଏ ସରବତକୁ ପିଇବା ଆଉ ହୋଲି ଖେଳିବା। ଜୟ ଶ୍ରୀ ମହାକାଳ। ଦେଖିପାରୁଥିବେ ଆଜି ଆମ ହୋଲି ପର୍ବ ବୋଲି ମା ଆଣିଛନ୍ତି ତାଙ୍କର ସରବତ କରିବା ବୋଲି ସବୁ ସାମଗ୍ରୀ ସବୁ ଆସିଯାଇଛି। ଖାଲି ଆଉ ଗୋଟେ ମିନିଟର କଥା। ତ ଆମେ ସରବତ ବନେଇକି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବୁ କେମିତି ହେଇଛି ସରବତ। ପୋଷ୍ଟ ଅଫିସର ଷ୍ଟାଫ ସବୁ ଆସିଛନ୍ତି, ଆଉ ଆମେ ତାଙ୍କୁ କେମିତି ଚର୍ଚ୍ଚା କରୁଛୁ ଟିକେ ଟୁପିଟା ଖୋଲି ଦିଅ। ଏଠି ଇଏ ହଉଛନ୍ତି ମୋ ମାମୁଁ, ବିନୁ ମାମୁଁ। ଇଏ ହଉଛି ମୋ ମାମୁଁର ଭଣଜା, ମାନେ ମୋର ଭାଇ। ସାବାସ। ଇଏ ହଉଛି ଏଟା କା ଗ୍ଲାସ ମୋ ଗ୍ଲାସ ଇଏ ହଉଛି ଷ୍ଟାଫଙ୍କର ଗ୍ଲାସ। ସମସ୍ତେ ଚେସ୍ କରନ୍ତୁ ହାପି ହୋଲି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆଜି ମୋ ଭାଇମାନେ ଆସିକି ଆମ ଘରେ ପହଞ୍ଚନ୍ତି। ଲସି ପିଆ ଚାଲିଛି, ହୋଲିର ପର୍ବ ଚାଲିଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ରଖିବି, ତ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଭିଡ଼ିଓ। ଉପରଟା ନାଇଁ ନା କିଛି ବାଗଲା ନା ଜାଣିନ ଟିକେ ଲାଗିଲା ଭଲସେ ଲାଗିଲା। ଜାଣିନ କି ଭଲ ପାଇବାର ପ୍ରଥମେ ଧକ୍କା ହୁଏ, କଷ୍ଟ ହୁଏ, ମଝିରେ ଟିକେ ଭଲ ପାଇବା ହୁଏ, ଇଏ ଆଉ ଶେଷ ବେଳେ ତ ପୁରା ଚୋଖା। ଲଗେଇ ଦଉଛନ୍ତି ତିଲେଶ୍ୱର ମୁହଁରେ। ଆଉ କାହିଁ ତ କେମିତି ଅବସ୍ଥା କଲରେ ଭାଇ, କାହିଁ କେମିତି ଅବସ୍ଥା କଲ। ଏ ଭାଇ ରେ ହାପି ହୋଲି। ତିଲେଶ୍ୱର ଆଜି ପୁରା ରଙ୍ଗର ଗାଧେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଦେଖା ଯାଉଛନ୍ତି ତିଲେଶ୍ୱର ଭାଇ। ହାପି ହୋଲି। ଆଜି ହୋଲିର ପର୍ବ ପୁରା ଏମାନେ ହିଁ ମାନୁଛନ୍ତି, ମାନିବାକୁ ପଡିବ। ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ତିଲେଶ୍ୱର ଦେହରେ ରଙ୍ଗ ଲଗେଇ ସାରିଲା ପରେ କେମିତି ଦେଖା ଯାଉଛନ୍ତି। ନା ଲସି ଦିଅ।
ହୋଲି ଲଗାଇ ସାରିଲା ପରେ ତାପରେ ନିଜେ ମା ଆଣିକି ଗୋଟେ ଲସି ଗ୍ଲାସ୍ ଧରେଇ ଦେଲେ ଲସି ଭାଇ ନା ଯୋଉ ଲସି ଭାଇ ତିଲେଶ୍ୱରରେ ପିଇକି ଦେଖ କେମିତି ହେଇଛି କହିବ ଟିକେ ବାଉନ୍ସର ଯିଏ କହୁଛନ୍ତି ଯେ ମୁଁ ଅଛି ଜଣେ ବାଉନ୍ସର ଦେଖିପାରୁଥିବେ ସେ ଯୋଉ ତାର ଯୋଉ ବଡି ଅଛି ସେ ବାଉନ୍ସର ଭାବରେ ପରିଚିତ ସେ ମାଙ୍କର ବାଉନ୍ସର ଅଛନ୍ତି କହିବାକୁ ଗଲେ ତ ଲସିଟା କେମିତି ହେଇଛି କୁହନ୍ତୁ ଦିଦି ଆମର ଯୋଉ ବନେଇଛନ୍ତି ହଁ ପୁରା ଏକ ନମ୍ବର ବନେଇଛନ୍ତି ପୁରା ଏକ ନମ୍ବର ହଁ। ତାହେଲେ କହିଦିଅ ଲାଇକ୍ କର 15-16 ପ୍ରକାର ଜିନିଷ ପକା ହେଇଛି ଆପଣ ମାନେ ଶୁଣିପାରୁଥିବେ ତିଲେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି 16-17 ପ୍ରକାରର ଲସି ଲାଗୁଛି ଜିନିଷ ପଡିଛି ସବୁ ଲସିରେ ତାହେଲେ ଭଲ ହେଇଛି ନା ଠିକ ଅଛି ପିଇ ଚାଲ ଘରକୁ ଆସିଥିଲେ ଆମର ଅତିଥି ଭିନ୍ନ ମାମୁଁ ତ ଢେର ସାରା ଆମକୁ ଖୁସି ଦେଲେ ତ ବର୍ତ୍ତମାନ ବିଦାୟ ରଜନୀ ଲସି ଫସି ପିଇକି ବାହାରିଲେ ଭାଇ ହାପି ହୋଲି ହଉ ବାହାରିଲେ ଆମର ଘରୁ ଦେଖି ଭାଇ ଦେଖିକି ଯିବ କେମିତି ଆମର ହୋଲି ଉପଲକ୍ଷେ କେମିତି ଆମର ଅଲରେଡ଼ି ସର୍ବତ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି ତ ନଡ଼ିଆ ଫଡ଼ିଆ ଅଲରେଡ଼ି କୋରିକି ପୁରା ରେଡ଼ି ହେଇସାରିଛି ଖାଲି ଆମେ ପିଇବା ଦରକାର ଆଉ କ'ଣ ପଡ଼ିବ ଦହି ପଡିବ ହଁ ଆଉ ନଡ଼ିଆ ପଡିବ ବୁନ୍ଦି ପଡିବ ନଡ଼ିଆ ବୁନ୍ଦି ନାଇଁ ପଣା ଛଇଲାଇଟ ପଣା ହବ ଛଇଲାଇଟ ପଣା ଶୁଣିପାରୁଥିବେ ତ ଆଜି ଆମ ଘରେ ଗୋଟେ ଛଇଲାଇଟ ପଣା ହେଉଛି ତ କେହି ପିଇବା ପାଇଁ ଯଦି ଚାହିଁବେ ତ ଜଲ୍ଦି ଆସନ୍ତୁ ମାଙ୍କ ହାତ ତିଆରି ସ୍ପେଶାଲ ପଣା ଆଉ ଥରେ କହି ରଖୁଛି ଦେଖନ୍ତୁ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପୁରା ନଡ଼ିଆ କୋରିକି ରେଡ଼ି ହେଇସାରିଲାଣି ଆଉ ଗୋଟେ ଖଣ୍ଡେ ଅଛି ମୁଁ କୋରିବି ପଣା ବି ମଧ୍ୟ ପୁରା ରେଡ଼ି ହେଇକି ଆସିସାରିଲାଣି ହଁ ଦେଖୁଥିବେ ପଣା ପୁରା ରେଡ଼ି ତାପରେ ସବୁ ପୁରା ରେଡ଼ି ହେଇକି ଅଛି ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ ଚାଲିଛି ଦେଖିପାରୁଥିବେ ଖାଲି ସମୟ ଆସିଲା ପିଇବାର ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ରଖିବି କେମିତି ଲସିଟା ପିଉଛି ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ନା ଏମାନଙ୍କର ଏଜ୍ ହେଉଛି ସବୁ 60 ସବୁ ଆଜ୍ଞା 60 ପାର ହେବ ନା 64 ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ 64 ବର୍ଷର ଲୋକ କେମିତି ବାଇକ୍ ଧରିକି ଅଲରେଡ଼ି ବାହାରି ସାରିଲେଣି ସେମାନେ ରଙ୍ଗ ଖେଳିବା ପାଇଁ ଇଏ ଯେଉଁ 18 ବର୍ଷ 17 ବର୍ଷ ଟୋକା ସବୁ ଘରେ ଲୁଚିକି ରହିଛନ୍ତି କ'ଣ କହିବେ କୁହନ୍ତୁ ଟିକେ ହୋଲିରେ କ'ଣ होली है भाई होली है भाईचारा प्रचार चलती पिया पिति रहू भारत सब दुख जाऊ समस्त सम्मान रुहतु देखो मौसा जन कहले समस्ते मिलमिशिकी होली खेलु होलीर प्रचार करूँ ठीक अच्छे मौसा आराम से गाड़ी चलातु है आराम से जातु हापी होली बाहर रंग खेलने और गाँ गाँ बुलिकी रंग मारे देखो खुशी लगुच दी जन बंधु बाहर रंग खेलने ये हूँ जगनपुर NH मेडिकल साइट ब्लॉक देखु केड़े सुंदर भाव रंग मैंने अलरेडी टोका मैंने सब बाहर सारे खेलने एपटे भी अलरेडी आम जड़े भाई अच्छा तापस भाई सी रंग लगाई गाड़ी कम कर चलते खुशी लगुच ड्राइवर भाई सी भी रंग खेलिकी गाड़ी खराब हेले भी सी भी रंग खेल व्यस्त आज हूँ आम जातिर गर्वर खेल ये हूँ होली पर्वर खेल तापस भाई तुम मानिया पड़ो भाई आज होली कि रंग लगे कि भाई आज देखो केमी गाड़ी काम कर मानिया पड़ो भाई तापस भाई जा भाई एम बहुत बहुत धन्यवाद लोक अच्छा घरे पशिकी रही किंतु एम देखु आज होलीर पर्व एम हूँ मिस्त्री बाबू जो मैंने हूँ देखो ये 10 टकिया 12 टकियार एम हूँ गोटे गोटे इंजीनियर कहले चले आम गाँव इंजीनियर एम देखुन से केमती रंग लगे केमती आज्ञा गाड़ी खराब होते से गाड़ी काम कर बहुत बहुत धन्यवाद तापस भाई हाय कर दियो टिके हैप्पी होली आज देखते हैप्पी होली अलरेडी खेल सैला सकाल सकाल आमर भाई आमर साजन भाई पुआ एपटे हाथ खेल दिया हैप्पी होली हैप्पी होली हैप्पी होली एपटे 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 टुई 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 कौन कहू टुई कौन कहू कह हैप्पी होली ठीक अच्छे मैंने हैप्पी होली अलरेडी सका सका खेल सारे जहाँ बहुत इच्छा एम खेलिया कहीं मानिया पड़ो हैप्पी होली रे टुई हैप्पी होली बर्तमान जगनपुर मार्केट ये हूँ
शेष दुकान जो अच्छा जन दुकानी भाई रंग लगुच केमती सार हापी होली सार सकाल बाहर गाड़ी धरी खेलिया देखो केड़ा सुंदर सार को आप चिन्ह पार्थे सार सार आप स्कूल टीचर लखीमपुर हाई स्कूल टीचर अच्छा सार आर पुओ सकाल सकाल सार हापी होली हापी होली पुओ कुनी पुओ को लगे दबा हापी होली अपन देखी पारे केड़ा सुंदर भाव में सकाल सकाल एपटे बाहर सारे सार आर पुओ बाइक धरिक अलरेडी बाहर सारे खेलवाई ये हूँ साजन भाई पुओ हाँ एम सब अलरेडी खेलवाई अलरेडी बाहर सारे समस्त को हापी होली देखो केमती मजादार खेल हापी होली पूरा हापी होली माती आमर जगनपुर पिला बबलू टे लगे दे रे टे देह लगे दे टे पूरा लगे दे पिला के पूरा खेल के मजा कर देखी पारे बहुत बहुत धन्यवाद पूरा माहौल पूरा गरम अच्छी देखो पूरा हापी होली रोहित भाई हापी होली पूरा बक्स फक्स लगे पूरा उड़ाऊँ पिला आमर देखो ये पूरा स्टल लगी हापी होली ये हूँ जगमनपुर मार्केट दृश्य भाई हापी होली भाई हापी होली ये देखुवे पूरा हापी होली माती हिमांशु भाई हापी होली पूरा मार्केट सारा आज आम दुकान बंद कर पूरा हापी होली खेल लगी बहुत खुशी लगुच जाऊ एत व्यस्तता भितर भी लोक दुकान फोकान सब बंद करके आज आम हापी होली खेलुं ठीक अच्छे मुझे आप नेक्स्ट वीडियो आपण मानक रखी तो आपण मैंने देखते वीडियो को सुंदर ये रही जा देखते ये पूरा होली पर्व लगी पूरा माने पूरा होली होली खेल भीतर चली देखते केड़ा सुंदर भाव में ये बैंक तले हाँ ये पूरा केड़ा सुंदर होली खेल चली पूरा भाई हापी होली पूरा हापी होली रंग लगी देखुवे पूरा जहाँ को जिते रंग दर्शक बंधु आसतु रंग खेलतु भाईचारार पर्व पूरा बढ़िया से लिभांतु समस्त मोर हापी होली आउ थोड़ा मुझे हूँ जगनपुर मार्केट बैंक तलर दुकान ये हूँ जितेन भाई आप जाथे हापी होली आज देह सारा पूरा गाधे पड़ते रंगे पूरा ए बादल हापी होली पूरा हापी होली भाई मैंने पूरा आज गाड़ी फाड़ी धरिकी पूरा हापी होली माति पूरा हापी होली जहाँ आम ये देखु तेलकोई ब्लॉक दृश्य ये हूँ आमर लगी पूरा ऑल टोटाल बाजार रे पूरा पुलिस प्रोटेक्शन धरिकी जमी सुरक्षा बाहिनी अच्छा जमी मद पीले पुलिस बांधव जो गाइडलाइंस अच्छी से मैंने दर्शक बंधु मैंने आपण मैंने देखी चाह खेलतु भल रुहतु समस्त को हापी होली ये हूँ पूरा आमर होली हूँ डायनासोर भाया देखा पूरा टे हल दे मुंडा टे हल दे बाबा रे पूरा माने होली टाक केमती देखु पिला माने भलरे पालुचंत पूरा बाजार गरम अच्छी होली रे भाईचारा पर्व लिभौंट मोर भाई मैंने आउ थे कही रखुची ये हूँ जगमनपुर मार्केट दृश्य पूरा भाई मैंने आमर आज हापी होली माति भाई हापी होली पूरा भाई मार्केट फार्केट सब आज बंद बंद करके आज भाई आम पूरा हापी होली रे मातिचु आउ थे कही रखुची ये हूँ जगनपुर मार्केट देखु आज हूँ होली पर्व बोली केमती दुकान गुड़िक सब बंद अच्छे हाँ तो आम हूँ यहाँ हूँ भाईचारार पर्व मुझे थे कही रखुची ये हूँ भाईचारार पर्व तो आपण मैंने होली खेलतु गाइडलाइंस भितर खेलतु मद पानी पिओकी खेलतुनि तो मद पीकी खेलिबे जदि पुलिस निहाती भाव बांधिबो दीपू भाई ये हूँ पुओ ये धरम भाई पुओ किए रे एपटे अना दी भाई एस पूरा रंगर गोटा पानी हो सारे पूरा रंगर गोटा पानी हो सारे देखुवे केमती होली पर्व को मैंने केमती मानुंट केमी देखु ये हूँ भाईचारार पर्व होली हूँ भाईचारा पर्व केमती छोट छुआ मैंने केमती देखु ये गोटा खेलुची पूरा रंग धरिकी पूरा गाधे सारे रंगे आस दी भाई पूरा खेली पार्टी रंगे तो वर्तमान आमर दीपू भाई दुकान दीपू भाई हापी होली भाई हापी होली शिव भाई देखो पूरा गोटा पणी गाधे सारे होली रे भाई भी पूरा गोटा पणी गाधे सारे मो भाई हैंडशेक कर भाई हापी होली हार्दिक शुभेच्छा अभिनंदन ये हूँ देखुवे दीपू भाई दुकान अच्छी कका
या हापी होली रंग टिके दे लगे गोटे गीत हो दे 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 रंग टिके देली देखिपे ये हूँ आम कका को जानी थे हाँ तो मो रंग टिके ने हाँ किसी ना रे आमर बाबुआ भाई देखो केमी रंग धरिकी खेलुंट ये हूँ भाईचारार पर्व भाई हापी होली एक होते चिन्ही थे तो एक भाई ये हूँ आमर बाबू भाई जी अच्छा बबा भाई जगन्नपुर मार्केट रे दुकान एम खेलुंट आज रंग होली केमी जा हो खुशी लगुच हाँ पवन भाई की देखुवे पूरा प्रिपेयर होगी बाहर सुमन कौन दुकान बाहर रे भाई हापी होली देखी पारे प्रमोद भाई तांकर सब स्टाम्प को धरिकी बाहर रंग खेलियापाई जहा हो प्रमोद भाई की बहुत बहुत धन्यवाद हेले भी देखु बयसर सीमा रेखा पहुँचला हेले भी हृदय हूँ बहुत बड़ पिला सहित मिसिकी से निजे भी पिला होती खुशी लगुच प्रमोद भाई ठीक अच्छे भाई सेटा सुंदर खेल चली जितेन भाई को टे समस्त को जय श्री महाकाल हापी होली कहीं मद पीकी होली खेलतु ना एवर्ष पुलिस गाइडलाइन अनुसार जी मद पीकी होली खेल अरेस्ट करना मामू घर को पुलिस गाइडलाइंस अनुसार जहाँ आम जगन्नपुर मार्केट रे आज पुलिस आसिक सुरक्षा दौरान कहीं केमती मद पानी न पीकरी गंडगोल न करी शांति श्रृंखला रक्षा कर होली खेलुँ केते सुंदर भी होली खेलुँ कहीं क्या गंडगोल पतन ना जहाँ मुझे पुलिस प्रशासन को धन्यवाद देवी कि आम जगन्नपुर मार्केट रे आज पुलिस पठे केते सुंदर भाव में शांति सुरक्षा हिसाब से होली चली मैडम को भी मोर अशेष धन्यवाद स्टाफ मान को मोर अशेष जहाँ ये जगार आम कौन गंडगोल माने गंडगोल ना अनुरोध करी जिते भी होली खेलुँच एवर्षर पुलिस गाइडलाइंस अनुसार कहीं मद पा पीकी होली खेलतु ना जी होली खेल निश्चित भाव में आईन अनुसार दंडित हम तो मद पा पीकी खेलिले तो निहत पुलिस अरेस्ट कर तो बर्तमान आपण भलरे खेलतु भाईचारार पर्व ये हूँ आराम से खेलतु देखिपे पुलिस सुरक्षा देवाई अलरेडी आसिक बसी सारी तो कौन मात्रा आपण मद पा पीकी कौन भाव में विशृंखला करतुनि जदि भी विशृंखला करेंगे आपण को अरेस्ट कर पुलिस विभाग धन्यवाद रखुची नमस्कार जय जगन्नाथ।